कि पायलिया पटना से लाई द पिया, अब पायलिया पटना से लाई द पिया, जूरा कजरा कानपुर से मंगाई द पिया, जूरा कजरा कानपुर से मंगाई द पिया, इहे मनसा बा हमरो पुराई द पिया, पायलिया पटना से लाई द। हा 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 हा। नमस्ते, प्रणाम आप सब लोग के, हम मंत्रा सिंह प्रियंका की ओर से, और आप सबके गुड मॉर्निंग। और हमारे एगो गाना रिलीज भइल बा पायलिया पटना से लाई द पिया वेब कंपनी से, आज सुबह में रिलीज भइल बा। ता आप सब बहुत सारा आशीर्वाद प्यार देता नहीं है। जे लोग नहीं सुन ले वो लोग से रिक्वेस्ट बा कि आप सब वेब म्यूजिक पर जाएं। वैसे हम अपना पेज पर डाल देले बानी लिंक और पोस्टर, जौन गाना आज रिलीज भइल बा पायलिया पटना से लाई द पिया। बहुत अच्छा वो गीत के प्यार आशीर्वाद मिलता। आज जे लोग नहीं सुन ले वो लोग से रिक्वेस्ट बा कि वेब कंपनी पे गीत रिलीज बा, आप सब जरूरी गीत के सुनी और ढेर सारा आशीर्वाद प्यार दी। और भी बहुत सारा गीत आवे वाला बा, आप सब के जरूर सुने के मिली। तो आप सबके बहुत बहुत धन्यवाद इतना आशीर्वाद प्यार देवे खातिर, और आशा करब कि ऐसे ही आप सब प्यार आशीर्वाद देते रहो।